आइए, आइए, आइए मेरे दद्दू, बेसन के लड्डू, आइए। ये 60 के झूले में बैठकर, 16वीं की बहार देखकर, जो दुनिया भर की गोपियों को तुमने अपना दीवाना बना दिया, उसके पीछे कौन सी दवाई काम कर रही है? वियाग्रा? चुप, चुप रहो। चिल्लाने से सच्चाई नहीं बदल सकती। सच सच बताओ, कौन सी दवाई पी है तुमने? मैंने दवाई पी है? चल, मैंने दवाई पी है, तो क्या उन गोपियों ने भी दवाई पी है? अबे लल्लो, मेरे आठवें अजूबे के नौवें अजूबे, क्या दवाई से ऐसी ऐसी रौनक आवे? अरे मेरे दद्दू, मेरे दद्दू, अगर तेरे अंदर जवानी का कोई ऐसा ज्वार भाटा निकल रहा है, तो तुझे अपनी पत्नी से ही तो प्रेम करना चाहिए ना। अरे क्या रे किशन, पता ना कुछ दिन से के हो रहा, अंदर से न जाने कैसा परिवर्तन आ रहा। अच्छा, अच्छा, अच्छा। दिल करे कि सातवें आसमान पर चढ़ जाऊं। अरे कुछ भी ना दिखाई दे है। जब चढ़ जाए इश्क का बुखार। इश्क का बुखार उतारण को तो एक झाड़ू भतेरी है, या कुछ और चाहिए? हैं? शर्म लिहाज ना है कुछ? बालक भी बूढ़े हो लिए। अरे तम जरा पर्दा करियो, या बात दुनिया को दिखाणे की ना है। हाँ। अरे जवान होने की दवाई। अरे एक बात और सुन ले, परसों गुरुजी आण लग रहे हैं, जो घर का माहौल बिगाड़ा तो या बात ठीक ना होगी। आज से तेरा पार्क वार्क जाना बिल्कुल बंद। जो सत्संग होना होगा वो गुरुजी यहीं पर कर देंगे, और हो सके तो तेरा ये बूट भी उतार देंगे। दद्दू, माफ कर दियो हमें तो।